जय जगन्नाथ स्वागत करुचे ट्रेंडिंग न्यूज चैनल को जोटिकी आपने केवल सत्य आ बड़ लाटेस्ट अपडेट पाइपर आज सबुठ बड़ लाटेस्ट अपडेट है जहाँ कि लाटेस्ट अपडेट आसूची आम आईएमडी आम इंडियन मेट्रोलोजिकल डिपार्टमेंट तरफ कि आसंता 24 घंटा पर्यंत आम ओडिशार पाखापाखि 17 ରୁ 20ଟି जिला मानकर प्रबल मात्रा काल बैशाखीर प्रभाव आहुरी अधिक देखा मिल प्रबल मात्रा वर्षा कंटिन्यूअसली लागिक आपण मैंने देखा पाउथिबे कि गतकाली राति ठारू किछि उपकूलवर्ती जिला मानकर आभ्यंतरीण ओडिशार किछि जिला मानकर कंटिन्यूअसली काल बैशाखी जनित वर्षा लागिक रही आग को एमिति 24 घंटा पर्यंत लागिक रहिबो आउ सबुठु बड़ लाटेस्ट अपडेट जहाँ कि आसूची कि किछि जिला मानकर पवनर बेग बढ़िबो पवनर बेग पाखापाखि 40 ରୁ 50 किलोमीटर पर्यंत रहिबार संभावना अछि ता सहित हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा सहित बिजुली वज्रपातर मध्य आशंका रही तो किछि जिला मानकर ऑलरेडी काली राति ठारू आरंभ हो सारी आगक आहुरी किछि जिला मानकर प्रबल वर्षा सह पवनर बेग बढ़िबो तो केउ केउ जिला मानकर केते प्रबल वर्षा हेबो केउ जिला मानकर वर्षा बिजुली वज्रपात आ पवनर बेग पाखापाखि 40 ରୁ 50 किलोमीटर पर्यंत रहिबार संभावना अछि ए सब को जानिया पई निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु जो भाई माने जो संग माने आज नुआ करी चैनल टी को आसीबे चैनल टी को सब्सक्राइब करके पाखरे आसुतबा बेल आइकन को प्रेस करी ऑल नोटिफिकेशन को ऑन कर दियंतु पर्टिकुलरली आपण मानक जिल्ला मानकरे आपण मानक एरिया मानकरे आगो को संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट आ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो सेमिति भल पाइबा आपण माने जारी रखिबे वीडियो को समस्त गोटे गोटे लाइक निश्चित करिवे तो डेरी न करी आरंभ करबा कोन आपण माने देखिबा पई पाउथिबे कि गतकाली राति ठारू किछि जिला मानकरे काल बैशाखी जनित वर्षा देखिबा पई मिलुछि आ वर्तमान सुद्धा हेवी रेनफॉल किछि जिला मानकरे हेउछि ता माने प्रबल मात्रा रे वर्षा कंटिन्यूअसली लागी रही पवनर बेग किछि जिला मानकरे 20 ରୁ 30 किलोमीटर पर्यंत कंटिन्यूअसली बही चली मझे मझे जो जिला मानकरे काल बैशाखी आरंभ होउछि से समय रे पवनर बेग 30 ରୁ 40 किलोमीटर पर्यंत देखिबा पई मिलुछि ता छडा इंडियन वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट आउ आम ओडिशा वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट जा किछि आकलन करूछंती कि आसंता 24 घंटा मध्य 17 ରୁ 20ଟି जिला मानकरे काल बैशाखीर प्रभाव अधिक देखिबा पई मिलिबो आभ्यंतरीण ओडिशार 5 ରୁ 6ଟି जिला उत्तर ओडिशार 5 ରୁ 6ଟି जिला एवं दक्षिण ओडिशार 6 ରୁ 7ଟି जिला मानकरे प्रबल मात्रा वर्षा बिजुली वज्रपात और पवनर संभावना आगक आहुरी अधिक रही जेमिति कंटिन्यूअसली जो जिला मानकरे वर्षा वर्तमान लागिक रही जेमिति कि केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा ए सब जिला मानकरे कंटिन्यूअसली वर्षा लागिक रही तो सेमिति वर्षा आहुरी आगक कंटिन्यू करि पारे ता सहित आउ किछि जिला मानकरे वर्षा पवनर परिमाण आहुरी अधिक वृद्धि पाइब तो जो जिला मानक येलो वार्निंग जारी कर 15 ରୁ 20ଟି जिला मानकरे तो से सब जिला मानकरे रहउतले निहाती जानिक रखंतु सतर्क सचेतन मध्य रुहंतु तो से सब जिला गुडी कहला सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी गजपति गंजाम कंधमाल कोरापुट अनुगुल ए सब जिला मानकरे आसंता 24 घंटा मध्य हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा सहित विंड स्पीड पाखापाखि 40 ରୁ 50 किलोमीटर किछि जिला मानकरे रहि पारे किंतु मैक्सिमम जिला मानकरे 30 ରୁ 40 किलोमीटर पर्यंत रहिबो ता सहित बिजुली वज्रपातर संभावना मध्य अधिक अछि आ वेदर फोरकास्ट रो आकलन अनुसार एमिति आसंता 15 तारिख पर्यंत लागि रहिबो 14 तारिख रे एक लो प्रेशर एरिया बा लघुचाप क्षेत्र सृष्टि होईछि अरब सागर रे जहा कि 16 तारिख रे बात्या रे परिणत होई जिवो आ जेहेतु अरब सागर रे बात्याटी सृष्टि होईछि महाराष्ट्र केरल गोवा कर्नाटक ता छडा तमिलनाडु ए सब राज्य मानकरे एहार प्रभाव अधिक रहिबो आम ओडिसा ऊपर एहार कौनसी भी प्रभाव पड़ो नहीं से आप जमार भयभीत हूँ नहीं आउ जो समय बात्या स्टार्ट हो अरब सागर में से समय ओडिशार तापमात्रा वृद्धि पाइब जलीय बाष्पर परिमाण जेहेतु कमिज आम ओडिशार प्रबल मात्रा खरा तेतर परिमाण वृद्धि पाइबा सहित गुळुगुळि अनुभूत हेब तेणु आसंता 15 तारिख पर्यंत आम ओडिशार मैक्सिमम जिला मानकरे काल बैशाखीर प्रभाव एमिति लागी रहिबो लघुचाप वर्षा हला भलिया वर्षा एमिति लागी रहिबो आ मझिरे मझिरे किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल प्रबल वर्षार मध्ये संभावना अछि वर्तमान आपण मानक जिला मानकरे पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु आगक वेदर रे आ कौन चेंजेस घटुची जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसो सांगे सांगे मुझे अपलोड करदेवी आपण पाखे पहुँच वीडियो भल लगे समस्त पाखक शेयर करने सहित वीडियो गोटे छोटिया लाइक निश्चित देवे शेष पर्यंत वीडियो देखि आप समस्त पुणी थे हृदय सहित बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।